মালটার নগর দেখা করিবা যাবা নাগে মুখখানো যে কালা খাই যায় এমনি কোনো সাদা করা যায় कान डालना है कि काला आदमी चुल करेगा दाढ़ी कटेगा रंग करेगा मेकअप करेगा फस्ता हो जाएगा काला लोग फस्ता हो जाएगा। हाँ ऐसे आगे ऐसे क्या होगा ए कड़क मुख का फ्रेश करी की करेगा ने मुंह क्लिक करेगा সাদা সাদা এই দেখো কালা ছাই ছাই হয়ে গেছে बस आएगा फस्ता करे देगा অনেকে দেখা করি फस्ता करे दी হ্যাঁ। विदेशी करेगा ना देसी करूगा সাদা করি সাদা কালা দেখা পাচ্ছেন না আর মুখ সাদা করে দিত बोले विदेश से हम आई छू ना फिर किसी के साला फस्सा हो जाएगा আচ্ছা লাগা हा हा আগা দিদা বানারে দে তুলেছি फस्सा हो जाएगा খান বিদেশি মাছি ফসা হয়ে যাবে নিহানা ক্লাস আস্তে আস্তে লাগাইতে লাগাইতে ফসা হয়ে গেছি আগতে হ্যাঁ মতো ক্লাস একটু সময় লাগবে দুই মন্ত্র কষিলে নাকি আর না এতে হবে ওগুলো পাই দিবেন একবারে তারাই চোখ বন্ধ করিয়ে कहा खरे कहा कहा भूते दाई गई लगा देगा विदेशी पता है कृपया पता है या তো अरे विदेशी विदेशी ना विदेशी माल এটা একটা গন্ধ পছন্দ गंध नहीं करेगा टेंशन करेगा चल लगेगा कैसा लगेगा छह महीने সেই নসিব हाँ फंसा तो से हाँ ये तू अच्छा है लगा देगा चिप चिप कर लगा देगा हाँ Bueno, खड़िए गुस्सा हो जाएगा ना दिन पैर যদি পছন্দ করে পছন্দ বাবা জিতু বাগাত তো গেছে বুঝছা এরো নাপিত বলে হাল্লাইনু শক্ত কই করছো বা কত রকমের দিক আছে বাবা ইটালি দুলে বেড়ার মেসি নিউজিল্যান্ড काला लोग फंसा नहीं होगा हाँ हाँ माराते আছে भैया चिंगरी बताएगा हाँ 100 लाइन लगेगा 100 लाइन लगे तबे এত ক্রিমি पावर ओ बाबा মারছি রে हमारा तो क्रीन আছে নাপিত দাদা हाँ বুঝছি अरे थरे বাবা চো চাইনু শক্ত হাল্লা রে जोक मिलेगा हाँ तो आपको नहीं तुम्हें जमा को चीता नहीं ठीक है तुम्हारा मुंह जो आसे अच्छा नहीं चीता पता है क्यों जब खुलाई खुलाई वो वाह अरे अनद है आपके पास আইন আছে ও বারান্দাত আছে একখানা আর বারান্দাত আছে हम
हम लेके आई কি দিয়ে আর পৌঁছে বা বুঝাও তো পাও না अले কোনো মুখখান দেখো अरे माँ ये भैया क्या हुआ रे चिन्हा पा नहीं मेरा तुझे छवि नहीं चिंता